बोलो कल्याणेश्वर धाम की। जय हो। तो ई कलयुग रे मांयने, हाँ, नखत बना रा परचा भायां अंत अपार है। अरे, अरे। हर परचा रो कोई सुमार कोनी। हाँ। इत्ता परचा है जिको गावणिया गा नहीं सके, लिखणिया लिख नहीं सके। हुणनिया हुण सके कोनी। हुणनिया ने तो हुणनो ही पड़ी, गावण वाला गाई जणे। अरे। बे कोई कान बंद थोड़ी करी। पण नखत बना रा इसी प्रकार रा परचा है कलयुग रे मांयने। अरे कांई नखत बना महिमा करी है एक। अरे। कल्याणसर धाम री महिमा। हाँ। चूरू जिले रे मांयने नोड़िया कल्याणसर। हाँ। नखत बना री धाम। अरे। अरे बी धाम रा किसी प्रकार रा परचा और परचो कठे देवे नखत बना, कांई केवे? परचो केवूं नखतेश रो। अरे बीरा नागौर जिले रे मांय। नखत कंवर सिद्ध परचो दियो बीरा मोसेरी रे गांव। अरे सिमरूं रे देवी माँ शारदा, कोई गणपत लागूं लागूं पांव रे। ये सिमरूं रे देवी माँ शारदा, अरे बीरा गणपत लागूं पाय रे, सिद्ध पाय रे। ये परचो केवूं नखतेश रो बीरा, ये नागौर जिले रे माय रे, बीरा माय रे। ये परचो केवूं सिद्धराव रो। अरे बीरा नागौर जिले रे माय रे। होई महिमा सिद्धराव री। मोसेरी गांव में ए जातरो रे रिकियो, ए तिलोकाराम जी रो लाल रे, ओ लाल रे। मोसेरी गांव में बाबे रो रिकियो, ए तिलोकाराम जी रो लाल रे। अरे जातरो बीरा मेघवंशी, अरे नाम बारो किसना राम रे, किसना राम रे। जातरो कहीजे बीरा मेघवंशी, नाम चारो किसना राम रे, किसना राम रे। अरे महिमा केवूं सिद्धराव री, मोसेरी गांव रे माय रे। होई महिमा सिद्धराव री। चावा पीवण री जाण रे। अरे किसना राम रे लत लागे भारी रे, ये मत वो पीवण री लत जाण रे। ये हमरे बड़ा पीरा गलियां सांकड़ी, घर में लड्डा कुटो रह्यो रे मजा रे। ये हमरे बड़ा पीरा गलियां सांकड़ी। अरे पीरा दम सिट रह्यो रे मजा रे। ये बोसेरी गांव रे मायने सिद्ध परचो दियो रे नखतेस रे, नखतेस रे। ओई मेमा सिद्ध राव री ए। नखत सिद्ध बना की। जय हो। धूणे रे श्याम की। जय हो। तो नखत बना रा इसी प्रकार रा परचा है भायां। हाँ। नागौर जिले रे माने। अरे। बोसेरी गांव। हाँ। अरे बोसेरी गांव कठे है? कातर लालगढ़, लालगढ़ आगे। अरे, अरे। अरे बोसेरी गांव रे माने बाबे रो रिखियो जाण और नखत बना मेहर करी। करी, करी। अरे कृष्णा राम जात रो मेघवाळ। अरे। और तिलोका राम जी रो लाडलो। हाँ। अरे थाने ध्यान है के जवानी आवे नी, जिकी टेम हिचलो टिकीजे कोनी। हाँ, बूकियां रे डोरा बांधे तोड़े। हाँ, बूकियां रे डोरा बांधे तोड़े, ठालो बोलो हस्ट, हम बड़ा गली सांकड़ी, बाजार का रास्ता किधर है? अरे। आगली लारली भले को दिखे नी। हाँ। अरे ठाला बोले रे आदत पड़ी बा। किसी मधुओ पीवण री, गंगा जल टनाटन होणे री। हाँ। अर गंगा जल पी पीर भले थोड़ो घणो ही नहीं, 10-10 बोतलां फेरी एक हागे गटका जो है। अरे। एड़ी एड़ी तो आदतां। हाँ, क्या छेलो आवे आधी रात बटावे चटणी। चटणी। एक पग उतरा दो और एक दिखणा दो पड़तो आवे। अरे, अरे। तो ई कलयुग रे माने नखत बना ईरे वास्ते प्रगटिया है भायां के दो बात रो नेम पकड़िया। अरे, अरे। मिनख रो मुंडो बणायो है भगवान। हाँ। ईरे माने चोखी चोखी चीजां नाखो नी रे बेटी रा बापां। खर्चो थोड़ी लागे थारे, काजू खाओ, बिदाम खाओ, कतलियां खाओ, रसगुल्ला खाओ, भुजिया खाओ, लाडू खाओ, जलेबियां खाओ, कुण मना करे थाने? अरे। पण भाई बळद रो मुंडो क्यां बणावे रे? हाँ। हळा हळ पांटे रो कुंडो ले जार आगे मेले। अरे। भगवान के आगे जूणियां घणी पड़ी है। हाँ। अगर यही लखण करना है नी तो लेकिन मान को पद बार बार को मिले नी। पण ले ले लावा मान का तने फेर ना मिले। मिले। फेर ना मिले तो जुग में डोलतो ही फिरे। फिरे, फिरे। दिन बार बार को मिले नी। हाँ। टिंडका करो अने, पण भगवान के आखिरी टेम आवेला, जिकी टेम मां कने आई नी, जिकी टेम तने पूछूं। अरे। काई खातर भेज्यो और बठे काई करण लाग्यो रे बैरी? हाँ। हरम ही को आई नी तने। एड़ा एड़ा लखण भायां जिके हूँ नखत बना कारे वास्ते मना करे, नखत बना के मैं ही जात रा होळंकी राजपूत हाँ। अरे। मारे को चले नी तो थारे कांकर दिखे भाई। हाँ। पण दिखे कोनी, मारे केवणा हूँ कोई रीस ना करिया ना। रिपिया थारे आप रा लागे, कोई मारे बाप रा लागे न कोई नखत बना रे बाप रा लागे। अरे। पण भायां मान के पद रे माने आया हो तो दो चीज मती करिया ना, आत्मा गिंदी थारो शरीर गंदो। अरे। घर रा दुखी, माँ बाप दुखी, परिवार दुखी, पड़ोसी दुखी, लुगाई जिको दुखियां री दुखी। दुखी। अरे बंदो एकलो ही सुखी। अरे। कीचड़ में पड़ियो रे नी तोई ठाले बोले ने सुख री सहज लागे। अरे, अरे। एड़े नशा रे माने काई ठोको भायां। नशा ऐसा कीजिए, नशा अंधाधुंध। घर का जाणे मर गया और बंदो करे आनंद। आनंद। एड़े नशा रे माने काई ठोको भाई, पण दिन है थारा, अणे जिता लावा लेणा है जिता ले लो, लेकिन बाद रे माने भगवान के मारे कने आई जिकी टेम पूछूं तने। अरे, अरे। तो एड़ी एड़ी आदत पड़ोड़ी जिके रे माने भायां 10-10 बोतलां एके हागे गटका जाणी। हाँ। अरे पछे ठालो बोलो टनाटन होड़ो आवे, गिणे कोनी के नी। अरे, अरे। माईतां ने गिणे नी। लुगायां ने गिणे नी, बहनां ने गिणे नी, भायां ने गिणे नी, हामी आवे जिके री दे लात री, दे थाप री। अरे। दे मुक्की री, ठालो भूलो पछे। अर शरीर रे मांयने बूकिया पंजाळी रा लोड एज्या ठाले भूले रा। हाँ। ठोकण में ही तगड़ो घणो ही पड़तो, पण नखतबना री मेहर होवे भायां, जिका रे घर रे मांयने जिका पाछा हुए रस्ते आवे, एड़ा एड़ा धंधा करता। अरे। क्या पीवण आळा होवे नी, जिका पछे रात गिणे न कोई दिन गिणे, पाल पोर गिणे न कोई कुटेम गिणे। हाँ। अर कुटेम रा पछे घरे आवे जणे भायला ही पछे बियां रा बी डेवळ रा ही होई। हाँ। पछे हेला करबो करे, चौराया माथ कर निकळे, आवरो, आवरो रे। बोलता ठा को लागे नी। हाँ। आवरो रे, आवरो। आवण आळो तो आवे कोनी, खूणे में ऊभो रे, जिको गप छिप जीवे। हालो के घरे। कांई केवे? अरे। हाँ किसना राम रे। अरे छिया लगी भारी रे। अरे बीरा ओपरी छिया रे लारे लागी वो। अरे किसना राम रे छिया लागी। अरे बीरा ओपरी छिया जाण रे। आए घर में आवे जद बर्तन बाजे। अरे गेट रे यार बजा रे। अरे भाटा आवे बीरा ऊपर कर। बीरा दुखी रे होयो किसना राम रे, किसना राम रे। अरे ओकतिया लारे लाग्या बीरा, दुखी रे होयो किसना राम रे। नखत कंवर सिद्ध परचो दीनो। दुखी रे होया। अरे आया सिद्ध री धाम में, अरे आया रे कल्याणसर धाम रे, बीरा धाम रे। अरे दुखी रे होया बीरा आया धाम पर। आए आया रे कल्याणसर धाम रे, बीरा धाम रे। अरे करणी सिंह ने अरज गुजारी, सिद्धां आगे करो फरियाद रे, फरियाद रे। हे करणी सिंह ने अरज गुजारी, थे तो सिद्धां आगे करो फरियाद रे, फरियाद रे। होई रे महिमा सिद्ध राव री, ये गाम बोसेरी रे मांय रे। ये परचो होयो सिद्ध राव रे। नखत सिद्ध बना की। जय हो। जय बोलो कल्याणसर धाम की। जय हो। तो किसनाराम रात गिणे नी, कुटेम गिणे नी, पाल पोर गिणे नी, ठालो भूलो टनाटन होड़ो आवे। अरे। अर पछे आवरा, आवरा, जावरा, जावरा करे नी। हाँ। जिका रे भायां पछे कुणे में ऊभा रे जिका गप चिप जीवे। हाँ, अगत्या। क्या भायां, मायां, बायां बोलता ध्यान राख्या। अरे। आधी रात री टेम, पाल पोर री टेम, भाई राम म्हारे जेड़ा मोटरसाइकिल माथे ध्यान को पड़े नी टेम रो तो कुटेम रो। आवरो, आवरो रे, चढ़ जा, चढ़ जा। हाँ। चढ़ण वाळो तो चढ़े कोनी, कुणे में ऊभो रे जिको गप मोटरसाइकिल माथे बैठ जीवे। हाल घरे गए। थोड़ी देर में टायर फाटे ही तो के टायर ही तो गयो परो, गयो परो कोनी, हेलो कर लायो है भाई। अरे। मायां बायां कठी एडे टामड़े में जावे, कठी ब्याव हावे में जावे, जीमण ने जावे। हाँ। आवरी, आवरी है। आवण वाळी तो आवे कोनी, कुणे में ऊभी रे जिकी गप चिप जीवे। घरे आवता ही धूजणी हरू हो जीवे, बरतारो चढ़ा ले। अरे। क्या इरी चिटुली झालो। बोले जणे कहे के मने हेलो कर लाई है, हूँ कांई आपी थोड़ी आई। हाँ। जणे तो बेरण करियो, आवरी, आवरी, मैं तो मारे जी पर आ गी रे वा। अरे। तो बोलता ध्यान राख्या, टेम कुटेम रो ध्यान राख्या भायां। हाँ। आवण वाळो तो आवे नहीं ला, अरे कुणे में ऊभो रे जिको गप चिप जीवे। हाँ। अबे कृष्णाराम आधी आधी रातां ने घरे आवे, अर आवता ही ठाला बुला गेट बाजे भड़ा भड़ा आपसरी रे मोने। हाँ। अर घर रे मोने धमाधम हुणीजे डागले रे ऊपर कर, अर भाटा आवता हुणीजे। अरे। कृष्णाराम कांई हो गयो? अरे क्या पीवड़ो रे जणे ठा पड़े कोनी, आगली लारली दिखे कोनी। हाँ। अरे आगे आवे जिके री दे, लात री दे, थाप री दे, मुक्की री। हाँ। लटकावणो हरू कर दे हगळा ने। जय हो। अरे घर रे मोने एड़ी गिरे बड़ी जिको बायां चीरड़ा चुगे जेड़ा कर छोड़ दिया। खेल समझ में नहीं आवे। घर रो छोड़ियो न कोई घाट रो। हाँ। हाँ, जग्या जग्या फिर लिया, भोपो, झाड़ागर, तंत्र मंत्र वाळो, एक ही को छोड़ियो नी। अर घर खिलावण वाळा खिला लिया, घणा ही कर लिया। अरे। अर भोपा बरडा ठाला बुला आवे, अर खेत रे मोने आर थारो खेत बांधणो पड़ी, अलसा बांधू और फलसा बांधू। अरे। अर जे चोखो टोगड़ियो मारको खोल दे तो वो को बंधे नी। अलसा फलसा कांकर बांधी भाई। हाँ। घणा ही रुपया बर्बाद कर दिया, फिर कांई हो गया? लास्ट रे मोने माइत माँ र बाप झाल ले गया कल्याणसर धाम नगद बना री। हाँ। कहो नगद बना ई कलयुग रे मोने उपकारी देवता है। अरे। अर नगद बना रे आगे जार फरियाद करो। हाँ। तो नगद बना रे आगे जा, अर तिलोकाराम जी रे घरे मऊ कृष्णाराम रा माताराम। अरे। किसी प्रकार नगद बना रे आगे जा और फरियाद करे रे, कांई केवे? कह जान जे। अरे बीरा किणरी प्रोळ ने अब जाय बचावां म्हे, ए केरे आगे करां फरियाद रे। अरे केरी प्रोळ ने जाय बचावां म्हे, केरे आगे करां फरियाद रे। ए भोपो रे फिरिया, बरडा रे फिरिया, भोपो रे फिरिया। जाणसर गांव में, नखत बना री धाम जागी रे। अरे सिद्धां रा घोड़ला घूम रया बठे, सिद्धां रा घोड़ला। ए घूम रया रे, ए नखत री मेमा लागी 16 की सिद्ध। ए कल्याणसर धाम थारी जागी रे। नखत सिद्ध बना की। जय हो। धुणे रे श्याम की। जय हो। तो अठीने किसनाराम ने ले और नखत बना री धाम जावे। जावे। अर नखत बना रे आगे जार फरियाद करी, हे बना। हाँ। कलयुग रे माने उपकारी देवता हो। हाँ। तो मारो ही बापजी कदासी हेलो हुणिया। अरे। अरे किसनाराम री आदत है बुरी। हाँ। ठालो भूलो टनाटन उड़ो फिरे। हाँ। इने नखत बना, ओ दारू छोड़ा दो नी तो इरो जीवन हुदर जीवे। अरे, अरे। अबे करणी सिंह जी सिद्धां रा पुजारी कल्याणसर धाम माथे सेवा करे। हाँ। और करणी सिंह जी ने जा अर प्रार्थना करी, अरज गुजारी। अरे। के ओ बापजी थे सिद्धां रो धूपियो करो। हाँ। अर बना री जोत करो, नखत बना री सेवा अगरबत्ती करो। हाँ। तो नखत बना रे आगे थे फरियाद करो कनी कदासी नखत बना मारो हेलो हुण ले तो। हाँ, ये सुधारे तो। अबे बी टेम रे माने करणी सिंह जी कयो, भाई, मारे कने तो की है कोनी, हेलो हुणन आला नखत बना है। अरे। अर थे अठे बैठो, हूँ जार फरियाद करूँ नखत बना रे आगे। हाँ। तो नखत बना रे आगे जा और फरियाद करी। अरे। अर सिद्ध सोलंकी हुक्म दियो, आखो भभूति दे दियो। कयो जा किसनाराम, आखो भभूति 7 दिन लिया राखी। अरे। करी नखत बना भली जिको थारो दारू मीट नखत बना आपी छोड़ाई। अरे, अरे। भले दारू री थारे मन में ही को आवे नी। हाँ। गंगा जल छोड़ दई और थारे सब फतेह करेला नखत बना। हाँ। और आज रे बाद थारे लड्डा गुटाली मन में ही को आवे नी। दिमाग हो जी एकदम सही। हाँ। आखो और भभूति दिया, कयो 7 दिन तक आखो भभूति लई भाई। अरे। अर सातवें दिन नखत बना थारे मेहर करेला। हाँ। तो किसनाराम नखत बना रे धाम आगे जा, धोक लगायो, नखत बना री फोटो देखी, मन मो ली। अरे। 7 दिन तक आखो भभूति लिया, अर सातवें दिन नखत बना किसी प्रकार मेहर करे, कई केवे। कहे जाण दे। अरे सातवें रे दिन सिद्ध आ गया रे सोलंकी सिद्ध राव। ए सातवें दिन सिद्ध आ गया रे नखत सिद्ध राव। ए मतवो दियो रे छोड़ा, ए मतवो दियो रे छोड़ा, सेले सिद्ध आ गयो। ए मतवो दियो रे छोड़ा, सेले सिद्ध आ गयो। सेवा मोई लागी ओ, ए धूप अगरबत्ती जाण सेवा मोई लागी ओ। ए परचो केवूं नखतेसर रो रे जोड़ की सिधराव। ए परचो केवूं सिधराव रो रे नखत सिधराव। ए बोसेरी गाम रे माय, ए बोसेरी गाम रे माय, ए नखत हेले आगी ए। नखत सिद्ध बना की। जय हो। जय बोलो कल्याणसर धाम की। जय हो। अब कृष्णाराम नखत बना री आखो भभूति लेर आयो। अरे। और करणी सिंह जी कह्यो के देख कृष्णाराम, नखत बना री सेवा करनी पड़ी तने। अरे। धूपियो अगरबत्ती करनो पड़ी सुबह शाम। हाँ। केयो बापजी, दारू छूट जावे नी तो हूँ तो तैयार बैठो हूँ। अरे। अब घरे आ, नखत बना री सेवा करनी हरू कर दी। हाँ। और 7 दिन तक नखत बना री सेवा अगरबत्ती करी। अरे। और आखो भभूति लिया तन मन ऊं। हाँ। और 7 दिनां में नखत बना बिल्कुल ही दारू री मन में ही कोनी आवण दी। अरे। अरे एड़ो सुख शांति हुई घर रे मोने, जिको दिमाग एकदम तैयार। हाँ। कोई दारू री मन में आवे ना, ना कोई लड़ाई री मन में आवे, नखत बना री मेहर होवे। अरे। अर एकदम तैयार करे, पण भायां केवे नी, संगति में हुदरे, संगति में बिगड़े। बिगड़े। क्यां कियोड़ा कर्म कदी नी सुधरे, करोड़ धाम फिर आवे भाटी हरजी। अरे। संगति रो असर कदी नी जावे। हाँ। 2-3 महीना तो भाईराम दारू एकदम हाथ ही कोन लगायो। हाँ। अर नखत बना री सेवा करी। अरे। अर पछे धीरे धीरे पाछी मन में तो आवे ही। हाँ। क्यां जिका पिए है नी जिका ने पूछ लो, नशा करे जिका ने पूछ लो। अरे। एक राग रो दोरो करड़ो छूटे। हाँ। दारू होया, अमल होया, डोडा होया। अरे। छोड़ना दोरा घणा है। अब 2 महीना, 3 महीना तो दिखाई। हाँ। अर पाछा कोई संगली साइडा मिलिया। अर भाईला पापेला बिगाड़े ऐ। अरे। अर कहते कृष्णाराम, खासा दिन हो गया रे, तू तो पार्टी में आयो कोनी। हाँ। पार्टी जमावां पाछी। तो बी टेम रे मने कृष्णाराम पाछो केड़ो टनाटन हुए, कांई केवे? अरे। हाँ, कई रे दिनां सूं हे मन मेरे आई रे। अरे नखत ने भूलियो जाय रे। ये मतवो पीवण री मन में आई पाछी। अरे नखत ने भूल गयो जाय रे। आए बाई नारायणी रे गड़बड़ हुई। जरे ओ प्रीतियां लारे लागी ओ। ए बाई रे नारायणी रे गड़बड़ हुई। अरे बीरा ओ प्रीतियां लारे लागी ओ। नाठा रे बागा आया धाम पर, आया रे कल्याणसर धाम रे। नाठा बागा आया रे धाम पर, आया रे कल्याणसर धाम रे। ये बोसेरी गाम रो परचो क्यों? समझावे मारे पीर ने। गंगा जल पीवे कृष्णा राम रे, कुण रे समझावे मारे पीर ने। बीरा गंगा जल पीवे कृष्णा राम रे। ये बोसेरी गाम रो परचो क्यों बीरा। अरे नखतरी होई बठे में रे। परचो होयो सिद्धराव रे। नख सिद्ध बना की जय हो। जय बोलो कल्याणसर धाम की जय हो। तो अठीने भाई कृष्णाराम पाछो। अरे। पालटियां मनावणी हरू करी। हाँ। भाईला रे हागे बैठे। हाँ। अर ठालो बुलो टनाटन और घरे आवे पाछो। अरे। अठीने कृष्णाराम री बहन नाराणी, अर नाराणी बाई रे पाछी गड़बड़ होई। अरे। ओपरी छियां रो दृष्टांक होवे। हाँ। अर बी टेम रे माने शरीर कांपणे चढ़ जावे। अरे। अठीने माइत लेर कल्याणसर धाम गया नखत बना री। अरे। करणी सिंह जी रे आगे अरदास करी। हाँ। के ओ बापजी, कृष्णाराम री एड़ी गड़बड़ होती, नखत बना तैयार करियो। अरे। लेकिन वो तो भाई पाछो टनाटन होणो हरू हो गयो। हाँ। कयो, बाई ने तो नखत बना बिल जरूर तैयार करेला, वो आखो भभूति लेवो। अरे। करी नखत बना भली। हेर बाई, थारे की कोन बिगड़े रे, कृष्णाराम ने नखत बना आप ही पकड़ लाई पाछो। हाँ। तो कृष्णाराम टनाटन और ठालो बुलो घरे आवे। अरे। अर सिद्धां री सेवा रे आगे आर देखे तो नखत बना रो फोटू। हाँ। हामी आंख्यां काढ़ता दिखे। अरे। अरे भाई ने रीस आवे। के ओ फोटू परिया नाख। हाँ। क्या नखत बना रे री रे बिने कोनी। हाँ, काम रो कोनी फोटू हमें। हाँ, का तो कोडा कोडा या सेवा लेर आवे घर रे मोने। अरे। फोटू लार मेले। अर टनाटन होर आवे जिकी टेम नखत बना कोजा करड़ा लागे पछे बियां ने। हाँ। क्या फोटू हामी आंख्यां काढ़ता दिखे। हाँ। अबे बी टेम रे मोने नखत बना माथे कोप करियो। पण ओई सिद्धि पुरुष है। अरे। अरे रियल में यांरो नाम नखत कोनी है, नगद है, हाथों हाथ। हाँ। नगदा नगद है, उधार बिल्कुल ही कोनी। अरे। तो किसी प्रकार नखत बना माथे कोप करे, है नखत बना एड़ी हालत करी कृष्णाराम री, कई केवे। कह जाओगे। अरे पकड़ बुकिया फेंक रे खेत में। अरे अंग्रेजी रो आठो रे बणाय रे। ये पकड़ बुकियो फेंक्यो खेत में। अरे आठो दियो रे बणाय रे। अरे लिटतो फिरे बीरा खेत मईने। अरे हाथ जोड़े कृष्णा राम रे, कृष्णा राम रे। लिटतो फिरे बीरा खेत। दुर्गा की जय हो। कल्याणसर धाम की जय हो। तो नखत बना रे आगे कोप करियो, लेकिन नखत बना ई कम कोनी हा। अरे। बू कियो झालर एड़ो बगायो जिको खेत रे मोने पूरे रे मोने अंग्रेजी रो आठो बणोड़ो फिरियो। हाँ, चकरी चाड़ दियो। चकरी चाड़ दियो। अर गुड़कतो जावे पूरे खेत रे मोने फिरे ठालो भूलो। अरे। अर कृष्णाराम पछे हाथा जोड़ी करने लाग्यो। हाँ। हे बना, माफ करो, हमें माफी दो बापजी, हूँ मान गयो। अरे, गलती होगी। गलती होगी, दौड़ रयो सेवा रे आगे। हाँ। अर नखत बना कोप रे मोने, फोटू रे मोने कालिंदर ही कालिंदर दिखे। अरे। लाल लाल आंखें काढ़े। हाँ। कृष्णाराम हाथा जोड़ी करे, नाक हूँ लीकटिया काढ़े, कह्यो बापजी, ओ फोटू तो हमें लाल लाल आंख्या काढ़ता ही दिखे। अरे। पण हमें मारे बाप री होगन, पाछो नेड़ो ही को जाऊं नी। हाँ। कृष्णाराम कांई केवे? अरे जब देखूं सीधा थारी लाल लाल अखियां, ओ जब देखूं फोटू में लाल लाल अखियां, अरे अब कोनी पीऊं सा, अरे कोनी पीऊं, मती काढो अखियां। ए जब देखूं सीधा री लाल लाल अखियां, आज देखी सीधा री लाल लाल अखियां, कोनी पीऊं, मती काढो अखियां, कोनी पीऊं, मती काढो अखियां। अरे कल्याणसर धाम में तो धोक देर आऊंला। अरे कल्याणसर धाम सीधे धोक देवण आऊंला। मैं सोगन खाऊं रे, मती काढो अखियां। मैं तो कसम खाऊं रे, अब मती काढो अखियां। अरे आज देखी सीधा री लाल लाल अखियां, आज देखी सीधा री लाल लाल अखियां, मैं कोनी पीऊं रे, भलाई काढो अखियां, कोनी पीऊंला, मती काढो अखियां। नखत सिद्ध बना की जय हो। जय बोलो कल्याणसर धाम की जय हो। अब नखत बना रो फोटो आंख्या काढतो दिखे लाल लाल। अरे। अर नाक ऊं लीकटिया करे, हाथा जोड़ी करे, बापजी, हमके माफी देवो, आइंदे तो होगन खा लेऊं। अरे। अर दारू पीवड़े ने घर में को बड़ण दूं नी, ना नेड़ो बैठूं बीरे। हाँ। हमके सीधा माफी देवो, मारी गलती होगी। अरे। मैं भूली कर दी बापजी। अब नाठा भागा कल्याणसर धाम जावे। अर नखत बना री धाम आगे नाक ऊं लीकटिया करे। अरे। अर करणी सिंह जी ने कह्यो के बापजी हमें थे माफी दरावो मने नखत बना कनूं। हाँ। आखो भभूति दिया। अर कह्यो अगर 7 महीना तक मारे मन में ही नहीं आई नी तो 8वें महीने सिद्धां री महिमा कराऊंला। अरे। अर महिमा एड़ी कराऊंला जिको दो भाई देखे जेड़ी। हाँ, 4 रुपया लागे तो धोखो नहीं। धोखो नहीं रे। तो जिको रे आत्मा रे माने विश्वास हुवे, अर नखत माथे जिको विश्वास कर प्रेम लगा लियो नी, तो बीरे नखत बना घाटो ही कोनी रेवण दे नी भायां। हाँ। तो 7 महीना तक नखत बना रे कृपा हूँ मन में ही को आई नी कृष्णाराम रे दारू री। हाँ। क्यां डर लागतो फोटू रो के जे कठी नेड़ा गया। अर पहलके तो अंग्रेजी रो आठो बणायो और हमके काई ठा नखत बना काई करेला आपां रे आगे। अरे। ए नखत बना, थाने नाक निवण है, सात ही सलाम है हमें। हाँ। नेड़ो ही नहीं जाऊं। तो नखत बना री धाम कल्याणसर किसी प्रकार नाचता कूदता जावे। हाँ। अर परिवार पूरो जावे, अर कई सिद्धां रो कोड करे, अर कई बठे नखत रो रंग लागे, कई केवे। जय जन के। अरे के रंग लागो जी माने कोड लागो रे बीरा। अरे हालो रे कल्याणसर धाम, मारा 16 की रंग लागो। खेमा कई भगवान म्हारा बापजी रंग लागो। तो ए नगद बना रा परचा, अर इसी प्रकार री सिद्धां री महिमा, ए नगद बना रा इसी प्रकार रा परचा देख लो भायां, महिमा नगद बना री अंत अपार है ई कलयुग रे मांयने, परचा रो कोई शुमार नहीं है। अर चूरू जिले रे मांयने नोड़िया कल्याणसर नगद बना री धाम, अर बीं धाम रा परचा भायां अंत अपार है ई कलयुग रे मांयने। अर नगद बना री महिमा आज आ बोसेरी गांव रे मांयने गाईजे है कृष्णाराम जी रे घरे। तिलोकाराम जी रा लाडला कृष्णाराम जी, जिकां ने नगद बना परचो दियो। अर माइंड खराब रेवतो, दिमाग खराब रेवतो, जिका आज देख लो भायां, इत्ते जणा ने भेळा करे अर सेवा चाकरियां करे। अर आ परमार्थ री सेवा करणी भायां बहुत दोरी है, बहुत दोरी है। अर ए परचा मिलेला कठे आपने यूट्यूब माथे? क्यां हमें सोशल मीडिया रा जमाना रह गया, पहला तो टेप वाली कैसेटां आया करती। अर हमें थे हगळा बैठा दिखोला बीं में यां। आज सिद्धां री धाम माथे जित्ता विराजमान होया है, अर बना रे जागरण रे मांयने परचो हुणियो है, जिका हगळा थे देख लिया भले यूट्यूब माथे हगळा दिखोला। बोलता नहीं दिखो तो थारी मर्जी है, पण बैठा तो दिखिसो। कई रजायां रे में मुंडा देवड़ा ही आओ, क्यां ठंड रो टेम है। यूट्यूब माथे गुरु कृपा ताराचंद सोनी और साउंड गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु, रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी। और गायक कलाकार सीताराम जी पंचारिया रा लड़का भगवान जी पंचारिया, ऑर्गन पर साथ दिया है बलदेव भाई। ए राशीसर आळा महाराज आगे टूणा लगाया करता। अर आज महाराज रे बेटा रे आगे बजा रिया है। बहुत बहुत धन्यवाद है बलदेव भाई ने। क्यां म्हारे महाराज जी कह्या करता कि ऑर्गन बजावे तो का तो बलदेव जी बजावे, बाकी तो भाई हमें बजावे तो हगळा ही है, लेकिन आ ओड़ तो इयां का नहीं है। अर पैड बजावे है सुभाष जी राशीसर आळा, ए बलदेव भाई रा लाडेसर लड़का। ढोलक बजा रिया गोपाल भाई राशीसर। अर झींझरा अर हांकारा में का तो म्हारे स्वर्गवास भैरजी देशनोक रह्या करता, पण हमें भैरजी आळी जगह झाली है। ए हिताराम जी रा छोटा भाई, बे ई झींझा बजाता अर हांकारा देवता, ए झींझा बजावे अर हांकारा दे, सोनलाल जी पंचारिया। अर आज नगद बना री धाम कल्याणसर ऊं सिद्धां रो पाठ आयोड़ो। अर करणी सिंह जी सिद्धां रा पुजारी जिका आपरे बीच रे मांयने विराजमान है। अर कई कई घणा ही कह के भाई ये कां रा परचा है रे, हाव कूड़ा फेंके। अरे प्रत्यक्ष ने प्रमाण री कांई जरूरत हुवे भाई, जिके रे हागे बीते नी, जिके ने ठा पड़े। घायल की गत घायल जाणे, जे कोई घायल होय। ए कृष्णाराम जी अठी बैठा है, अर ए करणी सिंह जी अठी बैठा है। अर सिद्धां रा इसी प्रकार रा परचा, ए मोहन सिंह जी नुए गांव धाम आळा भळे सिद्धां री सेवा रे मांयने आज हागे। अरे महिमा केवूं सिद्धरां री रे बना, महिमा केवूं सिद्धरां री रे भाई। करणी, अरे कल्याणसर जागी धाम म्हारा बापजी रंग लागो। ए कल्याणसर जागी धाम म्हारा सोरे जी रंग लागो। हाँ रंग लागो जी मने कोड लागो रे, मारो भव भागो, मारो मन लागो, मने कोड लागो। जाणो रे सिद्धां री धाम मारा बापजी रंग लागो। अरे जाणो कल्याणसर धाम मारा सोरे जी रंग लागो। नगद सिद्ध बना की जय हो। जय बोलो कल्याणसर धाम की जय हो। इसी प्रकार रा परचा भायां ई कलयुग रे मांयने नगद बना रा। अरे। जिका दो दो परचा एक ही घर रे मांयने। अर कृष्णाराम रो मदवो छोड़ायो। हाँ। अर बाई नाराणी रे ओपरी छियां ऊं लारो छोड़ायो। अरे। अर एड़ा एड़ा भायां कल्याणसर धाम रा परचा। हाँ। अर बोसेरी गांव रे मांयने नगद बना परचो दियो और महिमा हुई सिद्धां री। अरे। जय बोलो धूणे रे श्याम की जय हो।